प्रभु गिरवर धांगन, मैं छज्जनी के चांज। नदिया गहरी नाव पुरार। राधा स्वामी। नमस्कार दोस्तों, जम्मू स्पीक्स में एक बार फिर आपका बहुत बहुत स्वागत है। जैसे कि दोस्तों, हम किसी ना किसी शख्सियत के साथ आपको रूबरू करवाते आते हैं और इसी के चलते आप देख रहे हो, अभी मैं एक किश्ती में हूँ और मेरे साथ एक जम्मू की जानी मानी जो हस्ती है, वो भी हमारे साथ विराजमान है। अगर हम जम्मू की बात करें तो जम्मू से हम लोग अगर बात करें तो डोगरी, जो हमारी माँ बोली है और जो कि डोगरी आठवें शेड्यूल में भी है, उसी के चलते अगर टैलेंट की बात करें तो काफ़ी टैलेंट जो है वो उभर के बाहर आ रहा है। पूरे विश्व में, पूरे भारत में टैलेंट की कमी नहीं है। इसी के चलते जम्मू से कुलदीप हंस जी, जिनको आज कौन नहीं जानता, अगर सोशल मीडिया की बात करें, सोशल मीडिया पे तो ये छाए हुए हैं। इसी के चलते आज अखनूर में हैं। एक छोटी सी मुलाकात में जानेंगे अब तक का सफर कुलदीप हंस जी से। पहले तो बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद जी थुआढ़ा। अज्ज वैसे कुलदीप जी, इक गल्ल ऐ कि मी बी डोगरी गै बोलनी चाहिदी। बिल्कुल जी, बोलनी चाहिदी तुसें, में बुलानी ऐ तुं'दे कोला, तुस आखा दे। जम्मू दे रौह्ने आह्ले आं ते डोगरी ना बोलचै, एह् कुतै ना कुतै अटपटंगा जेहा लगदा ऐ। बिल्कुल जी, बिल्कुल जी। कुलदीप जी, पैह्ले ते तुहानू बहुत बहुत मुबारखां न कि इन्ने छोटे टाइम च तुसें अपना जेह्ड़ा नाम ऐ, अज्ज शायद कोई ऐसा बच्चा जम्मू दा निं होग जेह्ड़ा तुहानू जानदा निं होग। जी जी, में तुसें आपे सनाई ओड़ना, मिगी केईं फोन आंदे न, उ'नें फोन च रिंग टोनां गै रक्खी दियां, "ए मम्मी!" ते जेह्ड़े बच्चे न, ओह् अपनी मम्मी गी इ'यां करियै बुलांदे न, "ए मम्मी!" पैह्ले पैह्ले सुनदे हे, प्हाड़ें च दूर कुतै ग्रां च घर होंदे हे ते पार रुआर जाने गी शायद उत्थूं गै आला बज्जी जंदा हा ते "ए मम्मी।" हां। ते अज्ज तुसें "ए मम्मी" इन्ना मशहूर करी ओड़ेआ जी, जी, कि बिल्कुल। जेह्दे कन्नै पूरा जम्मू तुहानू जेह्ड़ा जाना दा ऐ। जी, जी। कुलदीप जी, सारें कोला पैह्ले जी। अस थुआढ़ी लाइफ दी जर्नी दे बारे च जानना चाह्न्ने आं कि थुआढ़ी शुरुआत, थुआढ़ा जन्म कुत्थूं होआ, कुत्थूं थुआढ़ी पढ़ाई कीती ते कुत्थूं तुहानू एह् प्रेरणा मिली कि सोशल मीडिया च अपनी डोगरी गी प्रमोट करी सको। जी, में सारें कोला पैह्लें तुसें दस्सी ओड़ां, में पलौड़े दा रैह्ने आह्ला, ठीक ऐ, पलौड़ा जम्मू ढोक म्हल्ला। ते मेरी स्कूलिंग जेह्ड़ी 10वीं धोड़ी उत्थै गै होई, ठीक ऐ, बड़े माड़े दिन दिक्खे असें, ते स्कूलिंग उद्धरूं गै साढ़ी होई। उसदे बाद जेह्ड़ी 11-12th जेह्ड़ी ऐ, में रणबीर स्कूल दा कीती। ओह्दे बाद ग्रेजुएशन में साइंस कालेज दा कीती। उसदे बाद में टीचिंग च जाना निं चांह्दा हा, बट में कुछ होर बनना चांह्दा हा ते एक्टिंग लाइन च गै जाना चांह्दा हा, बट इन्ना ज़्यादा सपोर्ट नेईं मिलेआ। ते फिर में बीएड करी लेई, ओह्दे बिच फिर मेरा इंटरस्ट I गेआ ते में टीचिंग करन लगी पेआ। ते अज्ज दी डेट च इक में बड़ा अच्छा मन्ने दा टीचर बी जेह्ड़ा ऐ। ते ओह्दे बाद में पीजी इंग्लिश कीती और फिर ओह्दे बाद ही में जेह्ड़ी ऐ ओह् एमएससी जूलॉजी बी कीती। ते फिर अज्ज में 5 साल दा मेरा टीचिंग करियर जेह्ड़ा ओह् होई गेदा ऐ। ते इ'यां करदे करदे हून लॉकडाउन च जेह्ड़ा ऐ ना, डोगरी ते में पैह्लें ही बोलदा हा, डोगरी कन्नै मिगी शुरू तो बड़ा लगाव ऐ। जि'यां इक मां कन्नै प्यार होंदा ना, इ'यां मां बोली डोगरी मां गै ऐ, ठीक ऐ, ठीक ऐ, साढ़ी बोली ऐ, मां गै ऐ, ते एह्दे कन्नै बी बड़ा ज़्यादा प्यार ऐ। जिस तरह मां दी निं कोई छड्डी सकदा पुत्तर, इस तरह में अपनी मां बोली डोगरी दी बी नेईं छड्डी सकदा। ते इसी प्रमोट करने आस्तै लॉकडाउन च मिगी लग्गेआ इक बड़ा शैल सुनैह्रा मौका ऐ मेरे लेई कि में इसी प्रमोट करां, अपने आप गी अग्गें बधां ते साढ़ी मां बोली डोगरी गी बी अग्गें बधां। बिल्कुल। ओह्दे लेई लॉकडाउन च में कुछ कविता लिखियां ते एक्ट बी जेह्ड़े ओह् में कीते, ठीक ऐ, जेह्ड़े लोकें बड़े ज़्यादा पसंद कीते। जी। ठीक ऐ। कुलदीप जी, साढ़े व्यूअर्स शायद एह् बी जानना चाह्नगे कि तुसें एह् ते सनाई ओड़ेआ कि थुआढ़ा जन्म कुत्थै होआ, कि'यां स्कूलिंग होई, कि'यां कालेज गे तुस, कुद्धर कुद्धर, लेकिन कि अगर दिक्खा जाए, कुतै ना कुतै एक्टिंग दा जेह्ड़ा कीड़ा होंदा ऐ, और तुहानू कुत्थूं प्रेरणा मिली? घरा दा कोई शख्सियत जां कोई ड्रामा, सीरियल, फिल्म, कुछ कुतों ते दिक्खियै आइडिया आया होना कि नेईं, इक एक्टिंग दे कन्नै कन्नै अस अपनी जेह्ड़ी एह् भाशा ऐ, डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, इसी बी प्रमोट करचै अग्गें। दिक्खो जी, हून एक्टिंग दी गल्ल केह् सनां, मां कोला बड्डी एक्टर कौन होई सकदी ऐ? ते साढ़े घर च सारे गै एक्टर न, ठीक ऐ। तुस मेरे घर चलगे, कुतै मौका लग्गो, जरूर आएओ, ठीक ऐ, बगैर सद्दे गै आई जाएओ। ते साढ़े घर च जेह्ड़ा ना बड़ा जैदा हास्सी मजाक चलदा ऐ। तुसें दिक्खना यार, एह् ते कलाकार न, इन्ना हास्सी मजाक चलदा ऐ। मी कदें मम्मी कन्नै बेहियै भापे दा मौजू लेई लैना, ठीक ऐ, ते कदें भ्राऽ कन्नै बेहियै मम्मी दा मौजू लेई लैना, ठीक ऐ, कदें भरजाइयें दा मौजू लेई लैना। एह् साढ़े च बड़ा चलदा। इ'यां मेरी बड़े इंस्पिरेशन रेह्दे न। जेल्लै में निक्का होंदा हा, में मूवियां दिखदा हा ते अक्षय कुमार दी कामेडी मिगी बड़ी जैदा पसंद ऐ, ठीक ऐ। ते होर डुग्गर दे जेह्ड़े बी हैन, डोगरी दे जेह्ड़े कलाकार न, ओह् बी मिगी बड़े जैदा पसंद ऐ। में डोगरी जेह्ड़े प्रोग्राम बी दिखदा हा। बड़ा अच्छा लग्गेआ कुलदीप जी, तुसें एह् गल्ल आखी ऐ कि हस्सी मजाक आह्ला जेह्ड़ा म्हौल ऐ, ओह् घरें च होंदा, लेकिन अजकल जेह्ड़े सोशल मीडिया चले दे न और बच्चे जेह्ड़े सोशल मीडिया चला दे बी हैन, हां जी, ओह् कुतै ना कुतै अपने मां प्यो कन्नै बौहा दे गै निं हैन, कॉमेडी ते दूर दी गल्ल ऐ। बिल्कुल, बिल्कुल। में दिक्खेआ कि ओह् केह् करदे, फोन लैंदे न ते यूट्यूब पर पता निं केह् केह् दिखदे रौंह्दे न, पढ़दे बी हैनी हैन, पढ़ने दा छड़ा ब्हान्ना गै। ऑनलाइन पढ़ाई ऐ जेह्ड़ी। ऑनलाइन पढ़ाई जेह्ड़ी ऐ ना, में आखां जि'नें कदें ऑफलाइन निं पढ़ेआ ते ओह् ऑनलाइन केह् पढ़ी लैङन। चलो, अच्छी गल्ल ऐ, ऑनलाइन जेह्ड़ा शुरू कीता, जि'नें पढ़ना उ'नें पढ़ना, जि'नें नेईं पढ़ना उ'नें नेईं गै पढ़ना। ते फिर में सोचेआ, अगर ओह् फोन फड़दे गै न ते की ना कुछ ऐसा कीता जा कि जेल्लै ओह् यूट्यूब सर्च करदे न ते में सामनै आई जां, ते जेल्लै मिगी सुनन ते अपनी मां बोली बी प्रमोट होई जा। इस करियै में यूट्यूब चैनल बनाई छड्डेआ अपना, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, ते बड़े लोक पसंद करदे न, बड़ा प्यार दिंदे न मिगी इत्थै। कोई लेटेस्ट थुआढ़ा डुग्गर दा बेटे दी कोई लेटेस्ट वीडियो अपलोड होई होग, जां फिर कोई, जि'यां तुसें आखेआ, कोई कविता गै? हां जी। अज्ज साढ़े व्यूअर्स अग्गें बी इक, में अर्ज करङ थुआढ़े कन्नै, इक कविता अपनी कोई साढ़े व्यूअर्स दिक्खो, में डोगरी बुलेटिन जेह्ड़ा ना मेरा बड़ा मशहूर ऐ, डोगरी बुलेटिन में सवेरे सवेरे बनाना होन्ना ओह्। जी। ते होंदा मौजू गै, शक्ल में बनाई दी होंदी भैड़ी जेही इ'यां रोने आह्ली, मगर होंदा ओह् मौजू। ते में तुसें सनाना। नमस्कार श्रोतो, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.3 मेगाहर्ट्ज थमां बोला दे आं। सवेरे दे 11 बजियै 11:45 मिंट होआ दे न ते हून डोगरी खबरां मच्छर मारदे होई विस्तार कन्नै। अज्ज बड्डी मंत्री होरें नाई दी दुकाना दा दौरा कीता, जित्थै उ'नें गोदरेज दी चिट्टी मैंह्दी लोआई ते गल्लें पर थ्रैडिंग करांदे होई आखेआ जे एह् बड़ा पीड़ दा कम्म ऐ, ओह् अज्ज कोला सिर्फ वीट गै यूज करङन। ते उ'नें एह् बी गलाया जे हर गरीब दी एह् वीट फ्री मुहैया कराई जाग। अज्ज अपोजिशन पार्टी दे मंत्रियें ग्रां दा दौरा कीता, जित्थै गल्लें गल्लें च उं'दा हासा निकली गेआ, जेह्दी बजह कन्नै ओह्दे दौनें गल्लें पर डिंपल पेई गे, जेह्दे च ग्रां दे जागतें पानी पाइयै स्विमिंग पूल दा मजा लैता ते ग्रां दी जनानियें डंगर नुहालदे होई ते कपड़े धोंदे होई उं'दा शुक्रिया अदा कीता। अज्ज डंगर मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै इ'नें लोकें गी दो दो देसी कुक्कड़ी दे अंडे बंडदे होई आखेआ जे तुं'दे कोल 21 दिन लाकडाउन च घर नेईं बठोआ दा ऐ, कम से कम एह्दे पर पाड़ा बैठियै चूचे कड्ढन ते 22वें दिन जेह्ड़े ऐ चूचे बरामद कीते जाङन। हून आखिर च खेल समाचार। कोरोना वायरस दी महामारी कन्नै चलदे लाकडाउन पर दिल्ली दे मंत्री लूडो खेलदे नजर आए ते एह् बी सुनने च आवा करदा जे 6 नंबर नां पौने कारण उं'दी कोई बी ठीपी नेईं पुग्गी ते उ'नें रौंद बी पाई। ते एह् बी सुनने च आवा करदा ऐ जे उ'नें गलाया जे एह् गेम चाइना दी बनाई दी ऐ, इस करियै इस मैच गी रद्द कीता जंदा ऐ। ते श्रोतो, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै गै समाप्त होआ। मिगी कुलदीप देओ इजाजत, नमस्कार। बहुत बढ़िया कुलदीप जी, बड़ी खुशी होई ऐ जानियै। लेकिन तुसें इक गल्ल मेरे दिला च जेह्ड़ी लग्गी ऐ, जी, जी। शायद कुतै ना कुतै साढ़े व्यूअर्स बी दिक्खा दे होनगे। जी। जि'यां तुसें आखेआ कि साढ़े जेह्ड़े नेता लोक न, हां जी। चाइना दी चीजें उप्पर, हां, जेह्ड़ी, बिल्कुल, पाबंदियां ला दियां। पाबंदी ला। लेकिन अज्ज दी पीढ़ी जेह्ड़ी ऐ, दिक्खो, जने खने गी दिक्खो, टिकटॉक उप्पर लग्गी दी होंदी ऐ। ओह् एह्दे बारे च तुस केह् आखगे? ओह् टिकटॉक में बी पैह्लें चलांदा हा, बट ओह् मेरी माता होर बी आखदियां, "तूं केह् टिक टिक लाए दा?" ओह् में, "मम्मी, टिक टिक निं होंदा, एह् टिकटॉक होंदा ही आ।" आखदी, "छड्ड परै, कुछ होर कम्म काज करना ही ऐ।" ते फिर जेल्लै में दिक्खेआ कि एह् चाइना दा जेह्ड़ा ऐप ऐ, ते अस अपने क्यों ना जेह्ड़े साढ़े इंडिया दे जेह्ड़ी ऐप ना, ओह् यूज करचै, इसी जेह्ड़ा ऐ ओह् खत्म करी ओड़चै। ते फिर ओह् में बी जेह्ड़ी ऐ ओह् डिलीट करी ओड़ी, में बी ओह् बनाना बंद करी दित्ती। जी, बड़ा अच्छा लग्गेआ। और वाकई थुआढ़ा विचार जेह्ड़ा ऐ, शायद तुहानू दिक्खी ना कुतै ना कुतै जेह्ड़े टिकटॉक बनाने आह्ले लोक न, ओह् एह् डिलीट करियै अपना कोई ऐसा ऐप अगर आ जंदा ऐ, ते ओह्दे उप्पर अपना जेह्ड़ा टैलेंट ऐ, ओह् दस्सी जंदा। बिल्कुल, बिल्कुल। दोस्तो, अज्ज एह् कुलदीप होर साढ़े कन्नै बैठे दे न, इं'दे कन्नै इं'दी माता जी होर। जि'यां एह् मम्मी, अगर तुसें आवाज सुनी होन, ते एह् ओह् मम्मी न जेह्ड़े जगह जगह सोशल मीडिया उप्पर बच्चे बच्चे दे कन्ना च गुज्जा दी ऐ। मिलने आं मम्मी हुंदे कन्नै बी। मम्मी, पैह्ले थुआढ़ा बहुत बहुत स्वागत ऐ साढ़े चैनल च। नमस्कार। कुलदीप होरें ते बड़ी दुनिया जानन लगी पेदी ऐ। अगर गल्ल करचै, सोशल मीडिया इक ऐसा मीडिया ऐ जित्थूं शायद पेपर आह्ले बी निं पुज्जा दे होन, मीडिया आह्ले जेह्ड़े सोशल मीडिया उप्पर न, झट्ट कुतै ना कुतै पार पुजाई ओड़दे न। हां जी। लेकिन आंटी जी, कुतै ना कुतै तुसें डोगरी च असें बी दिक्खेआ, मम्मी इस चीज गी सपोर्ट निं करा दियां। तुस आपूं सोशल मीडिया उप्पर ओ और कॉमेडी दे बादशाह कन्नै कम्म करा दे ओ, पैह्लें ते कनेहा लग्गा तुहानू? पैह्लें ते नहीं शैल लगदा ऐ, में आखेआ छड्ड परें अड़ेआ। ते फिर ज्यादा मजबूर करन लगा, "नेईं मम्मी, इन्ने लोक सानूं प्यार देआ दे, ते की निं करचै अस कम्म?" में, "अगर तूं खुश ऐ, तुं'दे बास्तै गै सारा ज्हान इन्ना, मतलब जदूं जम्मे अदूं लगे तुसें मतलब सपोर्ट करन। जी। ते इन्नी हारी गल्ल ऐ ते में तेरे कन्नै जरूर साथ देङ। जी। हां। आंटी जी, कुतै ना कुतै ना, जि'यां तुसें एह् गल्ल आखी कि पैह्लें चंगा निं हा लग्गा दा ऐ। हां, चंगा निं लग्गा। मां प्यो चांह्दे न साढ़े बच्चे सिर्फ पढ़ाई आह्ले पासै अग्गें जान, कम्म काज दिक्खन, ब्याह् कारज दिक्खन, ते इत्थै तक्कर गै जिंदगी जेह्ड़ी ऐ मां प्यो दी सफल होई जंदी ऐ। तुसें एक्टिंग ते आंदी निं होनी, ते पैह्ली जेह्ड़ी वीडियो थुआढ़ी एह् मम्मी आह्ली असें दिक्खी ऐ, असें बी दिक्खी ऐ, ते उस वीडियो गी बनाने ताईं किन्ने तुस मजबूर होए, जां अपने शौक कन्नै, जां ओह् नैचुरल ओह् चीज थुआढ़े मुंहा चों निकली गेई ही उसलै? ओह् ते नैचुरल गै निकली गेई ही, बरखा ब'रा दी ही ते तुहानू निं हा पता कि एह् वीडियो बना दी ऐ? ना। ओह् पैह्ला प्रैंक जेह्ड़ा कीता। हां, पैह्ला प्रैंक कीता हा इ'न्नै। जी। ते रसोई बिच में भांडे ही मांजा दी ते बरखा ही ब'रा दी, 12 बज्जी गेदे हे। जी। बाकी आह्ले न्हारी आखने आं, नाश्ता चली गेदा अज्जकल, पैह्लें न्हारी गै आखदे हे। जी, जी। खाई लेदी ही ते एह् हाली सुत्ते दा हा। ते दूई में दपैह्री आह्ली चाढ़ी दी ही। जी। एह् आले मारदा मारदा आया, आखा, "मम्मी, इक कप चाह् बनाई दे मी।" में आखेआ, "रुट्टी, एह् 12 बज्जे हून उट्ठा तूं, ते रुट्टी पिंड पक्के खाने खा, ते नेईं ते दफा होई जा इत्थूं दा।" में सिद्धी गल्ल सनानी जेह्ड़ी। जी। जेल्लै में पिच्छें मुड़ियै इ'यां करनी आं, ते एह् अग्गें ना वीडियो बना। में आखेआ, "एह् कुसी माऊ गी दस, बेबे गी दस्सा दा बनाइयै?" तुसें सोचेआ कोई कुड़ी शुड़ी ऐ फोना पर? नेईं। ना, मी ना पता केह् ऐ, ते में जिन्ना होंदा हा, में इसी पिट्ठ लानत करी नेईं, तुसें आखेआ ना कुसै बेबे गी दस्सा दा, ते बेबे मतलब कुड़ी ही आखदे न। कुड़ी, हां, कुड़ी गै ही। में आखेआ कोई कुड़ी ऐ दस्सा दा। एह् ते मी बाद च पता लग्गा कि एह् कि एह् वीडियो बनी गेई ऐ और लोकें तगर पुज्जी गेई ऐ। हां। ते अज्ज इन्ना प्यार मिलने दे बावजूद अज्ज तुस अखनूर च ओ ते काफी वीडियोज़ न कुलदीप हुंदियां होर बी अग्गें आ दियां न। हां जी। तुस साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, आंटी, ऐसे बड़े बच्चे न जेह्ड़े एक्टिंग च अग्गें आना चांह्दे न, कुतै ना कुतै अपने कल्चर गी दस्सना चांह्दे न। अज्ज दी पीढ़ी ना एह् डोगरी भुल्ली गेदी, साढ़ा खान पीन सब कुछ कुतै ना कुतै गुआची गेदा ऐ। ते तुस डोगरी गी बड़ा अच्छा प्रमोट करा दे। पैह्लें ते तुस साढ़े दर्शकें ताईं अज्ज केह् आखगे डोगरी गी लेइयै, क्योंकि कुतै ना कुतै मां प्यो अपने बच्चें गी डोगरी बोलने तों बी रोका दे न। नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। डोगरी जेह्ड़ी साढ़ी मां बोल्ली ऐ, एह् माऊ गी थोह्ड़े लोक छड्डी ओड़दे। जी। हून मां जनेही मर्जी बी होऐ ते बच्चा थोह्ड़े अपनी मां दी, मतलब, छड्डी ओड़दा। छड्डी ओड़दा ऐ। हां, ते इसी ते जरूर बोलना चाहिदा। डोगरी तुसेंगी घर गै मिलदी ऐ सिक्खने, मां प्यो गै सखाई सकदे न। जी। ते बाकी ते बाह्र लोक थोह्ड़े सखाई सकदे। हून तुस पढ़ने चली जाओ ते मास्टर थोह्ड़े सखाङन तुसेंगी डोगरी। जी। ओह् ते मां ने गै सखानी ऐ तुसेंगी। बोलन गै निं दिंदे हैन। बोलन गै निं दिंदे ओह् हैन। जी, जी। स्हेई आखा दे ओ आंटी जी तुस। कुलदीप जी, थुआढ़ा केह् विचार ऐ जेह्ड़े लोक अपने बच्चें गी डोगरी तो दूर छोड़दे न, इंग्लिश मीडियम स्कूल च पांदे न, कुतै ना कुतै डोगरी साढ़ी लुप्त होआ दी ऐ, साढ़ा ओह् खाना, पत्तलें च, डूनें च, राजमा, अम्बल, चौल, जेह्ड़ी पहचान ऐ, अजकल जेह्ड़े एह् फास्ट फूड चली पेदे न, हां, बिल्कुल। एह्दे बारे च तुस थोह्ड़ा दिक्खो, पैह्ले जेह्ड़े हैन बड़े, में आखदा, हाइजीनिक जेह्ड़ी ऐ ना, ओह् रुट्टियां बनदियां, सखले च रुट्टियां बननियां, ठीक ऐ, इन्ना सोआद लग्गना असें, मांहें दी दाल, चने दी दाल, छोलें दी दाल, जिसी आखदे न अम्बल, नज़ारा आई जंदा हा धाम खान, थल्लै बेहियै रुट्टी खानी। ते ओह्दे कन्नै केह् होंदा हा, इक प्यार, प्रेम भाव जेह्ड़ा बधदा हा, ते कन्नै जेह्ड़ी वेस्टेज नहीं होंदी ऐ। जी। अजकल तुस ब्याह् दिक्खने, दो ग्राह् लांदे न, ठीक ऐ, ते प्लेट ओह् छंडियै मारदे न, हैं, ते ओह्दे बाद इ'यां मतलब बर्बादी गै ना रुट्टी दी। ते बाकी जेह्ड़ी डोगरी दी गल्ल आखां ना में, ते एट्थ शेड्यूल च डोगरी आने दे बावजूद बी जेह्ड़ी एह् इम्प्लीमेंट स्कूलें च निं होई। नेईं। सरकार ने खाल्ली फार्मेलिटी कीती कि भाई इसी एट्थ शेड्यूल च आह्नी ओड़ो, ओह्दा असें चट्टना हा, ठीक ऐ। मजा तां हा जे अस डोगरी दी बधाना चाह्न्ने आं ते इसी इम्प्लीमेंट बी करो। बिल्कुल। स्कूलें च डोगरी दी कताब लाई जा, जिस तरह उर्दू पढ़ाई जंदी ही, इस तरह डोगरी बी होंदी। डोगरी च बी लोक एमए करदे, पीएचडी करदे, ते ओह्दे च बी पोस्टां निकलदियां। इस करियै होई सकदी ही डोगरी प्रमोट, इ'यां कि'यां? कुतै ना कुतै अगर दिक्खा जाए, अज्ज बी कागजी पत्र जिन्ने बी ऑफिशियल वर्क न, हां जी। अगर आखा जाए ते ओह् सारे उर्दू च न। हां जी, हां जी, बिल्कुल। उर्दू ही अगर इन्ना करी सकदे न ते डोगरे लोक बिल्कुल, बिल्कुल होई जाना। ते डोगरे किसे कोला घट्ट न? में ते आखना डोगरी च केह् चीज नहीं होई सकदी, डोगरी च कामेडी होई सकदी, केह् किश नहीं, डोगरे कुद्धर नहीं पुज्जे दे अज्ज हैन, ते डोगरी की पिच्छें रक्खेआ जा दा? कुलदीप जी, इक दिलै दी गल्ल आई ऐ, शायद सारे इसलै जेह्ड़े एक्टिंग दी लाइन तो जुड़े दे न जां कल्चर गी लेइयै जुड़े दे न, उं'दे जैहन च बी एह् होग कि साढ़ी जेह्ड़ी कल्चर अकैडमी ऐ, अगर गल्ल करचै ड्रामा फैस्टिवल ते होंदे न, जी, जी। हर साल होंदे न, बाह्र दे लोक आइयै इत्थै प्रमोट करा दे, अपने डोगरे क्यों निं? उं'दे ताईं तुस केह् आखगे? कि'यां, मतलब कि नमें कलाकार गी की निं मौका दिंदे? में उ'ऐ गल्ल आखा दा तुसेंगी, जेह्ड़े इत्थै डोगरी च बी कम्म करा दे ना, उं'दे बी तुस घर जाइयै दिक्खी लैओ, बच्चा उं'दा बी इंग्लिश गै बोलग, डोगरी उ'नेंगी बी निं आंदी होनी। गल्ल केह् ऐ कि ओह् सिर्फ लोकें गी दिखावा दसदे न कि दिक्खो जी, डोगरी साढ़ी एह् ऐ, उत्थै जाइयै एज ए गैस्ट बैठी जंदे न। बट कुछ गै होङन जि'नें अपने बच्चे गी डोगरी सखाई, मतलब ज्यादातर लोक में दिक्खना अपने बच्चे गी डोगरी सखांदे गै निं हैन। ठीक ऐ, बिल्कुल निं सखांदे हैन। ते एह्दे ताईं फिर प्रशासन गी केह् करना चाहिदा? सरकार गी केह् कदम उठाना चाहिदा? बिल्कुल, में एह् आखना चाह्न्नां, अगर तुसें एट्थ शेड्यूल च इसी पाई गै ओड़े दा ऐ, ते की ना इसी इम्प्लीमेंट कीता जा स्कूलें च, मतलब कताबां लाइयां जान, पढ़ाया जा, डोगरी दे टीचर लाए जान, ते डोगरी बी जेह्ड़ी साढ़ी ऐ, मतलब डोगरी बोलने च कोई शर्म निं करै। क्योंकि शर्म कैह्दी ऐ? दिक्खो ना, तुस कश्मीर च जन्ने ओ, केह्ड़ी बोलदे ओ? कश्मीरी। लद्दाख च लद्दाखी, ते जेल्लै जम्मू दी गल्ल आंदी ते डोगरी कोई बोलदा गै निं ऐ। की? क्योंकि जम्मू च डोगरी बोली गै निं जंदी ऐ। जम्मू च चलदा मिक्स वैज, जिसी आखै ना, ओह् मिक्स कड़ाह् चलदा। कोई एह् बोला दा, कोई, केईं बारी ते होई जंदा हिंदी, इंग्लिश जां डोगरी मिक्स बी होई जंदी ऐ। एह् चीज निं होनी चाहिदी। डोगरी बोलनी ते फिर डोगरी गै बोलनी। में इ'यो आखना, जिस स्हाब दी एह् महामारी जेह्ड़ी चला दी ऐ, ओह्दे कोला बचने आस्तै में इ'यै आखना चाह्ङ, अपने-अपने घरें र'वो, सेफ र'वो, ठीक ऐ? बाह्र कुसै अगर तुस अनजान कन्नै मिलदे बी ओ ते घर आइयै थोह्ड़ी सावधानी बरतो, सैनिटाइज करो। ते दूई गल्ल एह् ऐ कि जेह्ड़ी अपनी मां बोली डोगरी ऐ, इसी नेईं भुल्लो ऐ। दिक्खो ना, अपनी मां दी जिस तरह तुस इन्ना प्यार करदे ओ, ते डोगरी मां बोली आखी जंदी ऐ। केह् आखी जंदी ऐ? मां बोली। ते इस मां बोली तुस कि'यां भुल्ला दे, मिगी सनाओ ना। इक तरफ तुस अपनी मां दी आखदे ओ, मदर डे उप्पर ओह्दे कन्नै फोटो खचांदे ओ तुस, हैं, इक दिन दा ओह् ध्याड़ा होंदा जेह्ड़ा मनांदे ओ, ते एह् मां बोली दे आस्तै तुस केह् करा दे ओ? ठीक ऐ, उसी की भुल्ला दे, मिगी सनाओ ना। ठीक ऐ, जिस तरह तुस मां दी रिस्पैक्ट दिंदे ओ, अपनी मां बोली डोगरी दी बी रिस्पैक्ट देओ, बोलो ते बुलाओ लोकें कोला। जिस तरह में मजबूर कीते दा लोकें दी, मेरी वीडियो दिखदे न, ओह् एह् मम्मी एह् आह्ली रिंगटोनां रक्खा दे न, मिगी फोन करदे न, "साढ़े बच्चें गी डोगरी सखाई ओड़ो।" में कोई गल्ल निं, डोगरी स्पीकिंग कोर्स में चलाई ओड़ङ। ओह् चलेगा इक दिन, अगर ऐसा चलदा रेहा ना, अगर मिगी जम्मू दे लोकें दा प्यार मिलदा रेहा, इक दिन डोगरी स्पीकिंग कोर्स बी चलेगा। जी, बड़ा अच्छा लग्गेआ एह् जानियै कि अगर ऑनलाइन दा जमाना ऐ, ऑनलाइन कताबें दा जमाना ऐ, ते कुतै ना कुतै जि'यां स्पीकिंग कोर्स जेह्ड़ा ओह् बी एह् चलाई देनगे। आंटी होर बी इत्थै न, गल्ल करा दे आं, डोगरी दे ध्यार बी जेह्ड़े न ओह् जुड़े दे न। ते आंटी जी, तुस उं'दे बारे च केह् आखना चाहोगे? अजकल लोक जेह्ड़े घरा बाह्र निं निकलदे, नमीं जनरेशन ऐ, एह् रुट्ट राड़े जि'यां सौन म्हीना आ लगा ऐ, द्रुबड़ी, फिर बच्छ दुआ, ते अज्ज अस इद्धर आं, दरेआ दे कंढे आइयै लोक इत्थै आइयै बनांदे, इन्ने इन्ने लोक आंदे, मेले लगदे। अजकल ओह् लब्भा दी निं ऐ, लुप्त होई गेदी। हां, जि'यां पैह्ले हाड़ म्हीना जेल्लै चढ़दा हा ना, ते ओल्लै मतलब राड़े रांह्दे हे, सत्त राड़े राह्ने, ते ओह्दे बिच इक धर्मू राड़ा लाना, जिन्ने भ्राऽ होने उं'दे राड़े राह्ने भला भ्राएं दे। ते फिर ओह् रोज उ'नेंगी पानी शानी देना ते चित्तरने ओह्। चित्तरने, रंगें कन्नै। हां, रंगें कन्नै चित्तरने। केईं बारी रंग नेईं हे थ्होंदे ते पत्तर लैने, इट्टां पीह् लैनियां। हां। पैह्ले जमाने बिच। ते ओह् फिर करियै ते जिद्दन सौन म्हीना खत्म होंदा होंदा हा ना, फिर ओह् बड्डा रुट्ट पकाना इक, रुट्ट पकाइयै ते फिर ओह् राड़े ना चकाने भ्राएं दी। अच्छा। ते फिर कुसै दा तलाऽ होना जां एह् होनी, नैह्र होनी, ते उत्थै जाइयै ना ते फिर रुट्टी बी बनाइयै लेई जानी। जी। ते उत्थै अम्ब उम्ब लेई जाने, हां। ते उत्थै बेहियै कक्कड़ियां लेई जानियां, उत्थै बेहियै रुट्ट खेढना। ते अजकल ओह् हैनी लभदा। अजकल है निं, लोक बच्चें गी बाह्र गै निं जान दिंदे हैन। जी। ते उ'नें कुत्थूं लैना एह्? जी। कुतै ना कुतै जेह्ड़ी साढ़ी संस्कृति ऐ, ओह् गुआचदी लब्भा दी ऐ। बड़ा अच्छा लगदा ऐ जिसलै इ'यो जेह् लोक इनिशिएटिव लैंदे ते अपनी संस्कृति गी जागरूक करने ताईं, जगाने ताईं, अग्गें प्रमोट करने ताईं, बच्चे बच्चे तक पहुंचाने ताईं कि कुतै ना कुतै खत्म निं होग, क्योंकि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़ी पहचान ऐ ते पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् खत्म निं होनी चाहिदी, अग्गें बधनी चाहिदी कि 10 देशें च जाइयै, अग्गें जाइयै बी पता चले कि आखिर डोगरा ऐ कौन आ। इ'यां निं आखदे डोगरे दी शान बक्खरी, वाकई ही डोगरे दी शान ऐ और रहेगी जिन्ने तकर साढ़े कन्नै इ'यो जेह् लोक जेह्ड़े न जुड़े रौह्नगे। बहुत बहुत स्वागत ऐ थुआढ़ा। थुआढ़ा बी जी। संजीव जी, कनेहा लग्गा दा कुलदीप होर इस तरह कम्म करा दे न और डोगरी अग्गें प्रमोट करा दे न? डोगरी बिल्कुल बहुत ही अच्छा कम्म करा दे न, जेह्दे कन्नै साढ़ी बड़ी सपोर्ट ऐ पूरे एरिया दी, अखनूर दी बी। हून तुसें दलानी ऐ नेईं। जी, बिल्कुल। बिल्कुल। केह् आखना चाहोगे साढ़े दर्शकें ताईं अज्ज कि अगर इ'यो ही डोगरी गी प्रमोशन जेह्ड़ी ऐ मिलदी जाग जां कुतै ना कुतै इक कल्चर अकैडमी दे थ्रू अगर ऐसे बच्चें गी बी अग्गें लेआया जाए ते जि'यां हर कैटेगरी दा कोटा होंदा ऐ, जि'यां स्पोर्ट्स दा बी होंदा, तुस स्पोर्ट्स दे ओ, स्पोर्ट्स दा बी कोटा होंदा ऐ, नौकरियां पेशे बी मिलने गी, कुतै ना कुतै अगर कलाकार न उ'नेंगी कुद्धर जाइयै एह् रक्खी सकदे न? इ'नेंगी डोगरी च बी सर्टिफिकेट इशू करना चाहिदा, ताकि साढ़ी जेह्ड़ी डोगरी ऐ ओह् अग्गें जाइयै इ'नें नौकरियें बास्तै बी इ'नेंगी सारा ओह् बेनिफिट दित्ता जाए। जी, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा। दोस्तो, एह् हे साढ़े कन्नै अज्ज कुलदीप हंस होर, उं'दी मदर होर, उं'दे ब्रदर अज्ज अखनूर च न। में अपने व्यूअर्स गी, अपने दर्शकें गी, दिक्खने आह्लें गी इ'यो आखङ, ज़्यादा तो ज़्यादा इ'नेंगी प्रमोट करो, अगर डोगरी ताईं इन्ना अच्छा कम्म करा दे न। एह् हे साढ़े कन्नै कुलदीप हंस होर। कुलदीप जी, जंदे जंदे तुस साढ़े जेह्ड़े दर्शकें गी इ'यां अगर कोई होर थुआढ़े कन्नै जुड़ना चांह्दा ऐ, किस तरह तुहानू मिली सकदा ऐ जां सिक्खना चांह्दा ऐ थुआढ़े कन्नै, थुआढ़े पेज गी लाइक करना चांह्दा ऐ? ते पैह्ली गल्ल इ'यां ऐ जे हून गै मिलना ते फिर आई जाओ इत्थै अखनूर, में किश्ती च बैठे दा। ते वैसे टाइम बड़ा होई चलेआ। ते जे तुस मिगी, मेरी वीडियोज़ दिक्खना चांह्दे ओ, में किहो जेहा कम्म करा ना, हस्सना चांह्दे ओ, ते मेरे यूट्यूब चैनल जेह्ड़ा ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, ठीक ऐ, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस टाइप करो, सब्सक्राइब करो, ते ओह् घैंटी होंदी उसी दबाओ, ठन दी आवाज आनी ऐ, ऑल सिलेक्ट करो ते मेरी वीडियो दा जेह्ड़ा आनंद लेई सकदे ओ तुस, ठीक ऐ, ते मेरे कन्नै बी रूबरू जेह्ड़े होई सकदे ओ। बहुत बहुत शुक्रिया कुलदीप जी। जि'यां इ'नें आखेआ ऐ, अगर इं'दे कन्नै जुड़ना चांह्दे ओ ते इं'दी जेह्ड़ी घैंटी ऐ यूट्यूब दी, ओह् बजाना ना भुल्लो। इं'दी लेटेस्ट जेह्ड़ियां वीडियोज़ न, ओह् थुआढ़े तगर अपने आप जेह्ड़ियां न, ओह् पुज्जी जानगियां। अज्ज ताईं बस इन्ना ही। मिगी देओ आज्ञा, में राबिया खजूरिया, कैमरामैन गौरव कन्नै जम्मू स्पीक्स दा।